और राउरे मन कैसन आही? मैं अच्छा हूँ और भला चंगा हूँ परमेश्वर के अनुग्रह से और परमेश्वर के दया से मोके भला चंगा रही है। और मैं आशा करम कि रउरे मन भी अच्छा रहबा और भला चंगा रहबा। और बहुत बहुत धन्यवाद दोन रउरे मन के कि वीडियो मन के लाइक करत हा, सब्सक्राइब भी चैनल के जरूर करा और वीडियो अच्छा अच्छा वीडियो रउरे मन के बीच में आई। और हमार सोच है कि लाइव वीडियो चलाए कर बातचीत होत है भाई मन से। अगर राउर मन यदि जुड़े के चाहब, परमेश्वर के वचन के सुने के चाहब सादरी भाषा में, तो हमें हमरे मने लाइव वीडियो चलाए कर प्रयास करब। और फाइनली अभी फोन से ऑनलाइन हमर चलेल। अभी 7:30 बजे समय रखल है और 7:30 बजे तक जुड़ जाए। और भाई मन है, माँ मन है, दीदी मन है, जेमन चलाए ना प्रभु के सेवा देन और ओकर में भी जुड़ सकल। और बहुत ही अच्छा परमेश्वर काम करत है। और जरूरी वीडियो के शेयर करा ताकि कितना मन जुड़े के चाहल। यदि 10 जन भी अगर जुड़े के चाहल तो जरूर मैं लाइव वीडियो हमरा मन बात करब। और यही YouTube channel Deepak Minz YouTube channel से लाइव वीडियो हमरा मन चलाए कर प्रयास करब, परमेश्वर के वचन के सुनाए कर प्रयास करब। तो जरूर शेयर करा वीडियो के ताकि और विश्वासी भाई बहन मन जुड़े चाहल हले जुड़ सकल। तब बहुत अच्छा रही। काहे कि एक वचन फाइनली याद आते कि मत्ती 7:7 में कहल कि मांगो तो दिया जाएगा, ढूंढो तो तुम पाओगे, खटखटाओ तो तुम्हारे खोला जाएगा। तो सचमुच में आई जी हमरे मन के मांगे ना मांगे कर आवश्यकता है नहीं। यीशु मसीह द्वार में खड़ा है और हमरे मन के दरवाजा खोले कर आवश्यकता है। परमेश्वर के वचन के सुने के चाहल, परमेश्वर के अपन जीवन में बसाए के चाहल तो जरूर वीडियो के तोहरे मन शेयर करा। और हमारे मन लाइव वीडियो चला कर बहुत ही प्रयास हमार जारी है। और लाइव वीडियो हमें कब की ही चलाती यूट्यूब में, लेकिन बहुत से भाई मन है, बहन मन है जे बड़ मोबाइल मतलब कि नहीं धरे ना, और इसलिए हमरे मने लाइव वीडियो नहीं चलाई। और ऐसे ही सिंपल फोन करील हमरे मने सिंपल फोन के द्वारा परमेश्वर के वचन के सुनेन। और बहुत ही इतना मोर प्रिय अफसोस लागल कि भाई मन 1 घंटा 1.5 घंटा बाहर में रह के परमेश्वर के वचन सुनेन। बहुत ही अफसोस लागल कि परमेश्वर कर लागिन, परमेश्वर के लागिन कितना प्रेम है। तो आई जी हम जाने के पारिल आई जी फोन के माध्यम से आज हम जाने के पारिल। वीडियो में तो देख ही नहीं पारिल काहे कि बड़का मोबाइल मतलब कि सब पर जगह नखे, तो बड़ मोबाइल नहीं रह कर कारण हमरे मने मतलब कि वीडियो कॉलिंग हमरे मन देखे के नहीं पारिल, बातचीत नहीं होए पारिल। लेकिन कॉन्फ्रेंस कॉल हमरे मन करीला और मोबाइल के द्वारा परमेश्वर के वचन सुनाल जायल। और अभी 7:30 बजे के टाइम में जुड़िल और परमेश्वर के वचन के परमेश्वर के महिमा करील। तो राउर मन जरूर मतलब कि वीडियो के शेयर करा। और 10 जन भी यदि तोहरे मने अगर हो जाता जुड़े के लिए तो जरूर हमारे मने लाइव वीडियो चलाए कर प्रयास है और प्रयास करो। और परमेश्वर के वचन के जरूर हमारे सादरी भाषा और के द्वारा हमारे मने परमेश्वर के वचन के सुनाए कर प्रयास करो मोर प्रियो। काहे कि अभी समय बहुत ही कम है और हमारे मन के काम बहुत ज्यादा करे है, समझ नहीं। समय बहुत ही कम है और हमारे मन के काम बहुत ज्यादा है, समय कम है और काम बहुत सारा है मोर प्रियो। तो हमारे मन के कम समय में हमरे के बहुत ज्यादा मेहनत करे के पड़ी अंत कर समय में, ताकि हमर जे भाई बहन मन है उमन के बचाए कर सकता है मोर प्रियो। तो जरूर कमेंट करा काहे कि अभी समय हो गलक और हमरे मन के 7:30 हो गलक। तो फाइनली हमरे मन के कॉन्फ्रेंस कॉल में जुड़े का है आ यदि जुड़े के चाहल तो मोर नंबर है के 797 05 90 153 ई मोर फोन नंबर है के। और मोके फोन करके और अभी के मतलब कि अभी जे हमरे मन जुड़त ही ओकर में तोहरे मन जुड़ सकल और परमेश्वर के वचन के सुन सकल और सबके गीत कर मौका, प्रार्थना कर मौका दियल जाए मोर प्रियो। तो भाग तोहरे मन ले सकल, गीत कर भाग भार उठाए सकल और प्रार्थना कर भार उठाए सकल, कुछ भी भार उठाए सकल। तो जरूर कमेंट करा, जरूर शेयर करा और मोर नंबर जरूर कांटेक्ट करा, मैसेज करा कि लाइव वीडियो में मन जुड़े चाहल तो जरूर ही मैसेज करा। तो बहुत बहुत धन्यवाद मोर प्रियो।